हाँ लालू जी के शासन काल रहे वो घड़ी की बात बताओ तनी। ओ घड़ी आवत रहे जनता कौन चीज, ओ घड़ी कौन लकड़ बाघा आवत रहे, लकड़ बाघा आवत रहे। अब हम खास तौर अपन को बात कहते नहीं, हम लकड़ बाघा के डर से छत पर केहू ना सुते। कह सका कि जानता रह स्प्रिंग फिट बा ओकरा गोड़ में, बारह छलांग छत पर आ बच्चा के उठा के फिरार। अच्छा और लकड़ बाघा बन के आवता। अब लकड़ बाघा के चलते तो कतना साढ़ मर गइलन स, गदहा मर गइलन स, लोग मुआ देलक कि लकड़ बाघा हटे, रात खानी बुझ के चल देलक। अब मकई के दिन बा भाई, मकई के दिन बा, घुस गइल कोनो जानवर, कोनो घुस गइल आ सुनलक कि रे फटफट करत हटे। अब कहल कि चोर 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 चोर, उहे चोरबा लइका उठावे रे, चोरबा आगल बा। अब जोइलन स लाठी भाला लेकर के लागल मार लाठी, गदहा मर गइल, कुत्ता बिलाई कतना मुआ देलन स ओकरा चक्कर में। ओकरा बाद आइल है चोटी काटवा आइल। अब देखो चोटी कटवा के अब कहता कि चोटिए काट ली त भनभनात आवत हटे, चोटी काट के लेके चल जाता। साला ई कहां से यार फुलावत तरन सब। फिर आ गई बच्चा चोरी आ गइल। तो बच्चा चोरी के तो वास्तविकता बाटे भाई, ये से कि वीडियो वायरल बाटे। ओ घर तो हमनी के मोबाइल के जमाना ना रहे, लेकिन ई बच्चा चोर पकड़ाता, पुलिस भी पकड़ाता, थाना भी पकड़ाता एकरा के। ऐसे कि झारखंड में 12 गो बच्चा चोर पकड़लो हन स, 12 गो। ए पर झारखंड के अथी जिला के माने पता ना कहाँ के कौन जिला के लहन, एसपी खुद माने कहलस कि ना कि बच्चा चोर 12 गो पकड़ा गया है। इन लोगों का गैंग है, बहुत बड़ा गैंग है इन लोगों का। इनके ऊपर वाले जो है इन लोगों को मैंने दिए हैं कि इतना बच्चा लाओ, पकड़ कर इतना पैसा मिलेगा, 50,000, 1 लाख, 2 लाख, 5 लाख में बेचता है। सब बेच कर वो अब बच्चा का बॉडी पार्ट ही बेचता है ना। तो ऐसन का बात मैंने आवता है तो बात सही बाटे। मामला एकदम संज्ञान में लेवे के हाँ भाई बच्चा चोरी के मामला जोन बा सरकार संज्ञान में लेवो। आ एकरा के कहे के मतलब है कि अच्छा तरीका से माने बिहार के का हर राज्य के मतलब सरकार माने एकरा के अच्छा तरीका से समझो आ समझ के या पब्लिक के एगो आश्वासन देवो कि ना कि ए पर ठोस तरीका से सोचल जाता। आ एकनी के जितना बच्चा चोर गैंग बा उनके पकड़ल जाइए, पकड़ के माने करा से करा सजा दिया।